अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। गहनी गहवा में जब सैया के घरे सोची के बात हो जीव लागल दहरे। हे सखी गहनी गहवा में जब सैया के घरे सोची के बात हो जीव लागल दहरे। खाना रोही के तवे पर घूंघटे अपन छाप के, खाना रोही के तवे पर घूंघटे अपन छाप के। रे सखी चुमा, रे सखी चुमा ले ले बाटे भातारा की चौकठ में चाप के। रे सखी चुमा ले ले बाटे सैया की चौकठ में चाप के। पहिले से फोनवा पर ही बतिया तो हम तब ही रहे धीरैले रे। उहे बात सच भइल पाके मजा बच भइल मुहावा तो भी रैले रे। रे सखी चुमा रहे पहिले से फोनवा पर ही बतिया तो हम तब ही रहे धीरैले रे। उहे बात सच भइल पाके मजा बच भइल मुहावा तो भी रैले रे। बोलो नी न लाजे कुछ रह गइनी काप के, बोलो नी न लाजे कुछ रह गइनी काप के। रे सखी चुमा, रे सखी चुमा ले ले बाटे भातारा की चौकठ में चाप के। रे सखी चुमा ले ले बाटे सैया की चौकठ में चाप के। देहिया में सटते उलास लास कह दे भइल कटहट के लासा दे। जोर जबरदस्ती कहिले उ मस्ती लागे कि फार दिहे गासा दे। रे सखी चुमा रहा देहिया में सटते उलास लास कह दे भइल कटहट के लासा दे। जोर जबरदस्ती कहिले उ मस्ती लागे कि फार दिहे गासा दे। बुझे लगले बादा का मदद अपने आप के, बुझे लगले बादा का मदद अपने आप के। रे सखी चुमा रहा, रे सखी चुमा ले ले बाटे भातारा की चौकठ में चाप के। रे सखी चुमा ले ले बाटे सैया की चौकठ में चाप के। घुरले न घुरले रोटी लेखा घुरले राइटर बिकी विशाल हो। अवधेश प्रेमी हमरो देवादावा देखी भइले लाल हो। रे सखी चुमा घुरले न घुरले रोटी लेखा घुरले राइटर बिकी विशाल हो। अवधेश प्रेमी हमरो देवादावा देखी भइले लाल हो। मुकेश अनुराग जैसे रहे हमें हाप के, विकास पॉडकास्ट जैसे रहे हमें हाप के। रे सखी चुमा रहा, रे सखी चुमा ले ले बाटे भातारा की चौकठ में चाप के। रे सखी चुमा ले ले बाटे भातारा की चौकठ में चाप के। डाउनलोड कीजिए आरसीएम म्यूजिक ऑफिशियल ऐप प्ले स्टोर से। आरसीएम म्यूजिक के सारे ऑडियो वीडियो डाउनलोड करने के लिए